उपमहानगर म सरसफाइ नै भूराग बढला बहानगर सर सफाइकले प्रत्येक वार्ड के एक ट्रेक्टर हस्तरण प्रत्येक वार्डको सर सफाइक जिम्मा वाडा अध्यक्ष ट्रेक्टर हस्तान्तरण मेयर शा जानकारी अपन घर प्रतिष्ठान आगा फोर फेकनी हार फोहोर फेकनीहारहानगर दण्डित समेत ओ ज्र उपमहान धाम उप महानगर पालिका एक करोड़ अड़तीस लाख नब्बे हजार रुपया में दस ट्रैक्टर खरीद उपमहानगर संग से पांच पाँच ट्रैक्टर आ पिकअप माफ कर मात्र नया ट्रैक्टर खरीद संगे नगर सफाई में सुधार आयत उपमेयर किशोरी साहब जी लिखे कन्या के हत्या बीमा कंपनी से क्षतिपूर्ति रकम लेबर एक गोटे सहित तो तीन गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने कन्या के हत्या केने बारह कलैया उपमहानगर पालिका छब्बीस के नाथु देवान के प्रहरी नियंत्रण में लेने सेना देवान संगे कन्या के मृत्यु बीमा से मोट रकम आये का उसके ने आरोप में एशियन लाइफ इंश्योरेंस कंपनी के अभिकर्ता कलैया निवासी नासिर अंसारी के प्रहरी नियंत्रण में लेने दोसर एक गोटे के नाम अखैन फुज नै देवान करीब चालिस वर्खक पत्नी हजरा खातून के नाम में एशियन लाइफ इन्स्योरेन्स कम्पनी लिमिटेड शाखा कलैया में पचास लाख के जीवन बीमा करेने सर गत वर्ष भादो में हजरा के मृत्यु सर बीमा अभिकर्ता अंसारी मार्फत ओ कन्या खातून के नाम में दो हजार साल असार उन्तिस गते दोहरा सुविधा सहित पच्चिस पच्चिस लाखको कुल पचास लाख रुपियाँ बिमा छ नकलि शैक्षिक प्रमाण पत्र बने आरोप म चितवन मे एमबीबीस अध्ययनरत सप्तरी एक गोटे विद्यारण म नियन्त्रण सप्तरी सप्तरीकी राजविराज सात घर नसीम अख्तर रहल सेन चेतवन मेडिकल कलेज बी बी एस अन्तिम सेमेस्टरमा अध्ययनरत रहल विद्यारख्तर के नेपाल प्रहरीकी केन्द्रीय अनुसन्धान ब्युरो सी आइ बी वितरण रान्त्रणमा लनेछ हिका थप अनुसन्धानले काठमाडौँ लिका उपर एसी पास केने सर्टिफिकेट नकली बनल आरोप लेल ओ रहे सेन्ट जेवियर्स कॉलेज से आई एस टी पास भेन सर्टिफिकेट पेस्ट पेश यूएई में काज कर कल एक गोटे नेपाली साढ़े तीन करोड़ के रुपया बराबर के चिट्ठा जीतल उन्तीस वर्षीय तुलसी दस लाख दिराम बराबर के चिट्ठा जीतल महजूज आयोजना केने साप्ताहिक चिट्ठा के एक सौ इकतालीस खेप में वो चिट्ठा जीतल गल्फ न्यूज जानकारी दिल वो साढ़े एक वर्ष चिट्ठा के टिकट खरीद करते आये समाचार में उल्लेख कह संगे हिंका ईमेल मार्फत एक खुशी के खबर प्राप्त तुलसी विगत एगारह वर्ष से यूए के निर्माण कंपनी में प्राविधिक के रूप में काज करत आये सलिन तो वो रकम सब विशेषकर नेपाल में नया घर बनाब जिक्र क संगे सुडान के इंजीनियर अगवीर पचास हजार के के सिक्का प्राप्त करने कने सड़क में फेकनी सब आई से बीरगंज महानगर पालिका जरिवाना संगे सार्वजनिक अपराध कसूर संबंधी मुद्दा चलाव जिक्र कल महानगर क्षेत्र के सुंदर सफा स्वच्छ आ युक्त नमूना महानगर बनाव उद्देश्य के साथ नियमित सर सफाई संगे जथाभवी फोहर फेकनी के जरिवाना जरिवान वीरगन्ज महानगर आइस सा, सार्वजनिक अपराध कसुर सम्बन्धी मुद्दा समेत चलाव जानकारी महानगर के सडक तथा गल्ली म जथाभावी फोहोर फैसँग जबान महानगरपालिका आवना सङ्गी फोहोर फर सार्वजनिक अपराध कसुर सम्बन्धी मुद्दा चलावक तयारी के ने? महानगरपाल सर शाखा प्रमुख सरदिन मिया जानकारी शाखा प्रमुख सर अनुसार अखन धेर जथाभावी फोहोर फेकनी पाँच सय पचहत्तर व्यक्ति आ महानगर सत्र लाख चौवन हजार जरिवान बापत राजस्व सङ्कलन कलक आर्थिक वर्ष दुई हजार उनासी अस्सीमा जबान पन्ध्र लाख छत्तिस हजार तथा चालु आर्थिक वर्ष दुई हजार के एक्कासीको जरिवाना जरिवान दुई लाख अठार हजार राजस्व सङ्कलन काल सफा स्वच्छ आ सुन्दर महानगर बनाब उद्देश्यको साथ निजी संस्था सहकार्य का महानगर के बत्तिसोटा वार्डमा तिनवटा चरणमा नमित सर सफाइ हुन नम्बर एक सत्तिसोटा वार्डमा बिरगन्ज स्थित प्रित एम केसनल जे भी सङ्घ गत वर्ष दु हजार जेठ दू गते सम्झौता कऽ नियमित सर सफाइ करैत आयल भिनसर दुपहर आ राति कऽ तीन चरणमे नाला आ बाट सर सफाइ भऽ रहल अछि तऽ नालाके सर महानगर अपने केने सङ्गे बाटके सर सफाइ साझेदार संस्था पृथ्वी तारा इनके इन्टरनेशनल जे भी कऽ नेपाल प्रहरी के काठमांडू उपत्य का अपराध अनुसंधान कार्य विभिन्न व्यक्ति सबके फेसबुक हैक क रकम ठगी के गिरोह के नियंत्रण में लेने कार्यालय के प्रवक्ता प्रहरी उपरीक्षक वीरेंद्र रेग्मी के अनुसार पीड़ित सबके उजोरी के आधार में अनुसंधान करती गेल में अही घटना में संलग्न पाँच गोटे गिरोह के काठमांडू के बस पार्क स्थित रेस्तुंगा बुटुबल गेस्ट हाउस र नियन्त्रण हाउसस छ प्रहरी नियन्त्रण नन्त्रन्नमा के लितपुर के सिमरा उप महानगरपालिका सत्र रामनगर घरल हाल काठमाडौँको नयाँ बस पार रगनिहार सीमान्त लामा अमन्त लामा अनुप श्रेष्ठ आ रोहन तमाङ तथा कास्कीीको पोखरा महानगरपालिका दस घरल हाल काठमाडौँ नयाँ बस पार रह आयल शुभेच्छा गुरुङ गुरुरह प्रहरी अनुसार सीमा विभिन्न फेसबुक हक गरेला आ फेसबुक ह्याक भेला बाद विभिन्न बहाना बनाक पैसा मगक काज अन्त प्रहरी जानकारी छन् प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अपन चीन भ्रमण क्रम ऊर्जा क्षेत्रमा महत्त्वपूर्ण सम्झौता हात जिक्र नेपाल विद्युत प्राधिकरण अडतिस वार्षिक उत्सव समारोहेन काठमाडौँ म सम्बोधन प्रधानमन्त्री प्रचण्ड आगामी महिनामा चीन भ्रमणा क्षेत्र के सम्बन्धमा दुरगामी आ महत्वपूर्ण सम्झौता हात जानकारी ओ पडोसी मित्र राष्ट्र चीन सङ्ग चिमिल ची दु सय बिस के भि प्रसारण लाइन निर्माण मार्फत जोड अहि सङ्ग सम्बन्धित अध्ययन कार्य पूरा कर्यान्वयन तह में प्रवेश कर योजना के साथ आगा बढ़त जानकारी वो अखन भारत में करीब चार से पचास मेगावाट विद्युत निर्यात भ अवस्था से नेपाल के विद्युत निर्यात के दस वर्ष में दस हजार मेगावाट धर पहुँचाव जेन त्रिपक्षीय समझौता में नेपाल और भारत बीच प्रारंभिक हस्ताक्षर भ भुकल संदर्भ के दक्षिण एशिया में विद्युत व्यापार के क्षेत्र में उल्लेखनीय पहल कदमी के रूप में

शेयर निष्कासन कर तैयारी केने कहित तो प्राथमिक शेयर निष्कासन से संकलन कैल गल रकम बड़का जलविद्यु तो आयोजना के निर्माण में लगानी कैल जाए जिक्र के लिए प्राधिकरण के संपूर्ण संपत्ति के वास्तविक मूल्यांकन कैल आ क्रेडिट रेटिंग कर संस्था इक्रम नेपाल समग्र अवस्था के अध्ययन डबल ए प्लस रेटिंग देने हिंदर कह सल वो गुणस्तरीय आ भरपुर विद्युत सेवा

तेह्र दशमलव चार छ प्रतिशतमा सीमित गरेर प्राधिकरणको इतिहासमा नयाँ रेकर्ड कायम गर्न सफल भएका छौँ <laughs> प्राधिकरणको केन्द्रीय प्रमाणबाट पन्चानब्बे प्रतिशत र साना तथा लघु जलविद्युत एवं सौर्य विद्युत पाइप करिब तिन प्रतिशत गरी करिब अन्यानब्बे प्रतिशत जनतामा विद्युत सेवा पुगेको छ आगामी दुई वर्षभित्र पूर्ण रूपमा विद्युतीकरण गर्ने सरकारको कार्यक्रमलाई कार्यान्वयन गर्न सम्पूर्ण ऐना घिसिङ अखन देशभरिक अन्ठानबे प्रतिशत जनतामा विद्युत के पहुँच आगामी दुई वर्ष भित्रमा सत्तर प्रतिशत जनताको विद्युत के सुविधा भेटत लक्ष्यको साथ आगा बढल जानकारी दिन चाहे नेपालमा घुमक लेल बङ्गलादेश सात से पर्यटक नेपाल आल छोटे जहाज चार्टर्ड क्रि काठमाडौँ आए नेपाल भ्रमण मे आयल बङ्गलादेशी पर्यटक के त्रिभुवन विमानस्थल म नेपाल पर्यटन बोर्ड पञ्चे बाजा सहित स्वागत सहयोग के छ नेपाल आयल बङ्गलादेशी पर्यटक के सम्राट टुर एन्ड ट्राभल्स प्राली व्यवस्थापन केल बाङ्गलादेश के ढाका रह माउन्टेन क्लब मार्फत नेपाल आयल बङ्गलादेशी पर्यटक सब ऐतिहासिक सम्पदा भ्रमण तयारी नेपाल रह नजदिक दुरीमा रहल बङ्गलादेश पर्यटकीय सम्भावना सम्भावनावपनि गन्तव्य देश समेत सेमित बडका संख्या मे आयल बङ्गलादेशी पर्यटक के प्रचार प्रसार स थप पर्यटक आकर्षण करमे मदत पहुँच विश्वास पर्यटन बोर्ड व्यक्त कलकङ्लादेशमा रह माउन्टेन क्लब टूर्स एड ट्रेभल्स प्रमुख रिजाउल हकिम शान्तु बङ्गलादेश प्राकृतिक रूपमा सुन्दर रहला सब भ्रमण के नेपाल जानकारी आँच दिन नेपालमा बिताव भरतपुर नगरकोट धी खेल लगात के पर्वतीय क्षेत्र मे जा आ सम्मेलन समेत आयोजना काल गेल हिँड्नु

कानुन तथा सांसदीय म धन राज गुरुङ सोन तस्करी सामान्य त्रुटि नै मान्य जा जन शुक्र काठमाडौँ म आयोजित नेपाल निजामती कर्मचारी युनियन कार्यक्रममा मन्त्री गुरुङ त्रिभुवन विमानस्थल सहार भोन प्रकरण पीला हात्ती के संज्ञा दे सामान्य त्रुटि नै सकब माइ सकेन अहि प्रकरण एक छानबिन प्रतिवेदन म साधारण हे चक्र सोन तस्करी भेल खबर पढ़ल कहते ओ अतिक बड़का पीला हाथी अंतर्राष्ट्रीय विमान स्थल से बाहर एनाए सामान्य बात नहीं रह तर्क कल मंत्री गुरु नकली वोटानी शरणार्थी से स्वर्ण प्रकरण के अनुसंधान में दोषी देखल किनको छोड़ नहीं सकब स्पष्ट कल मंत्री गुरु अपना अखन रोगी के बाद निक भूरल कहते अपन इलाज में लागल खर्च सरकारी कोष नहीं लेब जानकारी चाहिशासन स्थापना गर्न सचिँदैन भन्ने कुरामा हरिप्रास्त हुन आवश्यक छ जसले टिप्पणी उठाउँछ तिनका हातहरूमा हातकडी लगाउने र हा, फेरि टिप्पणी उठाउन आदेश दिनेहरूलाई तिनै टिप्पणी उठाउनेहरूको हातमा हात कडी लगाउनेहरूलाई हात लगाउने हातहरूले

बेस त तो टुडे सम अखिनके ए दोस्रो समाचार लस्थित हबेटा गरेर सपना विदा मगी देखी टिभी टुडे जनकपुर नमस्कार